कौन चला रहा है? हमारा डर ना लगे भाई, कम से उड़ाइए ना। हेलो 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 भैया, बहुत प्रोग्राम देवे के बा, बहुत लोग के इज्जत अभी हमारा हाथ में बा। हाँ बिल्कुल होई कि कमर के नीचे पहिर के आगू में ली साड़ी हो, आ किरण भौजी के दूगो बहिनिया का कि किरण भौजी के दोनों बहिनिया का बुझ भैया बजाओ यार, हम नाम नहीं की रखल चाहत। कि रहरी भैया कि रहरी के तीन पत्ता, रहरी के तीन पत्ता, तीनों का चनार जी, तीनों का चनार जी। हमारा भौजी के सब बहिनिया, अब भौजी के सब बहिनिया, सब के सब खिलाड़ जी, भौजी के सब बहिनिया, सब के सब खिलाड़ जी, भौजी के सब बहिनिया। एगो बिया ऐसन होइसन, बिया ऐसन होइसन, एगो बिया तैयार जी, एगो बिया छिनार जी, आ एगो बिया देवे खातिर नाने, आ एगो बिया देवे खातिर कम यार जी, आ एगो बिया देवे खातिर। हो गई। अब कौन सुनेंगे बा? कैसन पियावा के चरित्र बा, काहे की डिमांड आवता पारंपरिक। देखिए भैया, पवन सिंह भैया के जेकर भी गाना गावे हम पारंपरिक गैला, और पवन सिंह भैया के गाना में बहुत सारा ऐसा एगो दूगो गाना बा कि हम मंच पर गा सकत नहीं, ऐसा बात नहीं है, ठीक बा। हाँ तो थोड़ा सा वैसे भी रुकी जा, काहे कि एगो डिमांड आइल बा हमारी इंस्टाग्राम पर रहे कि काचे अमवा तुरलाए पापा बगैचा कैला हो सुनावा। रहुआ से भी हमारा संग हेल्प दे दे, ठीक बा भाभी? रहुआ ठीक करी ना, माइक इधर कर। बिल्कुल कि काचे अमवा तुरलाए पापा बगैचा कैला हो सुनावा, बगैचा कैला हो सुनावा। अरे काचे अमवा तुरलाए पापा बगैचा कैला हो सुनावा, बगैचा कैला हो सुनावा। अरे सुंदर धिया तेजलाए पापा या गनवा कैला हो सुनावा, कैला हो दिवाकर भैया थोड़ा सा रुक जाए। अब रहुआ से भी हमरा संग गवाई जा, अपन खोरिया बहारा है कवन पापा, जैसे गाँव गवाला, ठीक बा? सुने के बाद सब कोई के हाँ चली कि अपन खोरिया बहारा है ना पापा, अपन खोरिया बहारा है ओ ना पापा, अवतारी दूल्हा भैया
इतना प्रोग्राम देनी, लेकिन पियरों में जौन प्यार आशीर्वाद रहुआ सबके मिलल, बहुत बहुत धन्यवाद बचाची रहुआ के। और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनैले रखब जा। और रहुआ सबसे यह रिक्वेस्ट बा कि अपन संस्कृति और अपन भोजपुरी के खूब आगे बढ़ावे के बा कि ना बढ़ावे के बनू भाई। सब बहुत कलाकार बड़े लॉलीपॉप कमरिया करे लपलप गावे खातिर, लेकिन अपन खोरिया बहारे खातिर बहुत कम लोग बा। ठीक बा बबुआ? पवन सिंह ठीक बा। पवन भैया के हमू फैन है, ऐसा बात नहीं है। पवन भैया के हमू फैन है, काहे कि हमू हरे जिला के हैं और बगल में के हैं। लेकिन इहो अपन जन पारंपरिक बाइकरों के आगे लेके गई बहुत जरूरी बा। बाकी देखिए ई कंफ्यूज में रहा तारी भाभी, कंफ्यूज में रहा तारी। और पवन भैया के भी बहुत सारा गाना बा। देखिए रउआ सब कहते जब पवन सिंह के गावे के हेने से कान में बोला जाता कि हाई गा दे कि पर्वत ऊपर पर्वत मुरुगवा बोले हो। देखिए अब छतवा ऊपर छतवा मोरवा बोले। अच्छा हाई के सुन लेवा कि हमारा पापा जी के छत पर कबूतर बोले, हमारा पापा जी के छत पर कबूतर बोलेला, हमारा पापा के छत पर कबूतर बोलेला। आ कैसे आइए मोबाइल वाला, आ कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल हमारा बाजेला। पापा जी के छत पर कबूतर बोलेला, हमारा पापा जी के छत पर कबूतर बोलेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला। कि तहार रिंगटोन सुने के करे जा फटेला, तोहरा रिंगटोन सुन के करे जा फाटेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल बाजेला, कैसे आइए मोबाइल वाला, पायल। और हम चाहते हैं कि जितना माताएं बहनें हैं आप लोग नीचे बैठ जाइए, यहीं पे जाना नहीं है, यहीं पे बैठ जाइए। नहीं ना बैठिए, अभी जाइएगा, बाद में जाइएगा। हाँ थोड़ा सा बाबू